हमर छत्तीसगढ़ म झरपिट्टा सबो घर म रखिया कर बड़ी ल बनाथे अउ खाथे भी, जेला भुइरा बड़ी के नाम से भी जाने जाथे। अउ ये बड़ी ह हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक सब्जी हवे, जेला हमर सियान मन पुराना जमाना म भी बनाए अउ खाए। अउ ये रखिया कर बड़ी ह खाए म भी फायदा करथे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया अउ माता अन्नपूर्णा के कृपा ले आज मैं ह हमर छत्तीसगढ़ पकवान चैनल म हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध बड़ी साग ल बनावत हौं, जेला कि संगवारी हो रखिया बड़ी या फिर भुइरा कोहड़ा के बरी के नाम से भी जाने जाथे। अउ ये बड़ी ह संगवारी हो खाए म बड़ स्वादिष्ट लागथे अउ साल भर भी टिकथे। त चला संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रखिया बड़ी के सब्जी ला बनाना शुरू करत हन। त रखिया बड़ी, जेला कि भुइरा बड़ी भी कहिथन, ओकर सब्जी बनाए बर सबले पहिली ये जा मैं हा 8 से 10 रखिया बड़ी ला ले हव। अउ साथ म संगवारी हो, 6 से 7 मीडियम साइज के आलू ला छील के ले हव। वजन म देखबो संगवारी हो, त लगभग 500 ग्राम आलू होही। अउ संगवारी हो, साथ म मैं हा ये जा ताजा मटर ला ले हव। वजन म देखबो त लगभग 350 ग्राम मटर होही। अउ संगवारी हो, चार मीडियम साइज के टमाटर ला ले हव। त सबले पहले संगवारी हो, आलू ला मीडियम साइज के टुकड़ा म काट लेबो। त ये जा आप मन देख सकत हो संगवारी हो, आलू हमर कट के तियार हवे, जेमा कि मैं हा पानी ला डाले हव ताकि आलू हा करिया मत होए करके। एकर बाद म संगवारी हो, टमाटर ला बड़ा-बड़ा टुकड़ा म काट लेबो। त ये जा हमर टमाटर ह भी कट के तियार हवे संगवारी हो। त अब ये टमाटर ला चॉपर म डालबो अउ एकर पेस्ट बनाए लेबो। आप मन चाहो त मिक्सी म भी डाल के पेस्ट बनाए सकत ह संगवारी हो। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर टमाटर का पेस्ट बन के तियार हवे। त अब संगवारी हो, फोरन बर एक प्याज अउ लहसुन ला काट के तियार करबो। त ये जा मैं हा एक बड़ा साइज के प्याज ला काटे हव संगवारी हो, अउ साथ म इतना लहसुन ला भी काट के तियार करे हव, आप मन देख सकत हव। त हमर रखिया के बड़ी के सब्जी बनाए बर तियारी हो गे हवे संगवारी हो। त अब सबले पहले गैस म एगो कड़ाही ला चढ़ाबो अउ कड़ाही म डालबो सरसों कर तेल। अउ जैसे ही तेल ह गरम हो जाही, तब एमा हमर सबो बड़ी ला डाल देबो अउ बड़ी ला धीमी आंच म लाल होवत ले बढ़िया ले भून देबो। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर बड़ी ह बढ़िया ले भुना गे हवे। त अब ये बड़ी ला निकाल लेबो संगवारी हो। ज्यादा आंच म नइ भुनना हवे संगवारी हो, नइ त हमर बड़ी ह जल जाथे। एकर बाद म जरहा बड़ी ह खाए म स्वाद नइ लागे। त धीमी आंच में भुनिया संगवारी हो। त अब संगवारी हो, फेर थोड़ा सा सरसों कर तेल ला डालबो। एकर बाद म काटल सबो आलू ला डालबो अउ आलू ला 4 से 5 मिनट बर धीमी आंच म भून लेबो। त संगवारी हो, 5 मिनट हो गे हवे हमर आलू ला भूंजत ले। त अब एमा मटर ला डालबो अउ आलू अउ मटर ला दुइयो ला संगे 10 से 12 मिनट बर भूंजबो, जबले हमर आलू अउ मटर ह 60 से 70% नइ पक जाही। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर आलू ह लगभग 60 से 70% पक गे हवे अउ बढ़िया ले भुना गे हवे संगवारी हो। त अब सबो आलू अउ मटर ला निकाल लेबो एगो प्लेट म। अउ संगवारी हो, सबका बनाए का तरीका अलग-अलग होथे, त मैं अपन तरीका से बतात हौं कि मैं हा कैसे रखिया के बड़ी के सब्जी ला बनात हौं। त हमर बड़ी ह भी भुना गे हवे संगवारी हो, अउ हमर आलू मटर ह भी भुना के तियार हवे। त अब कढ़ाई म फेर सरसों के तेल ला डालबो अउ फोरन म दो तेज पत्ता ला डालबो, साथ म आधा चम्मच सरसों अउ आधा चम्मच जीरा ला डालबो। एकर बाद म दो सूखी लाल मिर्च ला डालबो अउ जैसे ही हमर जीरा ह चटक जाही संगवारी हो, तब एमा काटल लहसुन ला डालबो। एकर बाद म काटल प्याज ला डालबो अउ प्याज अउ लहसुन ला संगवारी हो बढ़िया ले भून लेबो। त ए जा हमर प्याज ह भुना गे हवे संगवारी हो, त अब एमा मसाला डालबो। त मसाला म मैं ह संगवारी हो हल्दी पाउडर, धनिया पाउडर, जीरा पाउडर अउ साथ म गरम मसाला पाउडर अउ अपन तीखा के अनुसार लाल मिर्च पाउडर ला डालत हंव संगवारी हो। त अब संगवारी हो, ये सबो मसाला ला बढ़िया ले मिलाए लेबो, ताकि मसाला ह हमर बढ़िया ले भुना जाही। त 30 से 40 सेकंड भुने के बाद म संगवारी हो, टमाटर का पेस्ट ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। अउ आप मन चाहो त अभी नमक भी डाल सकत ह संगवारी हो, लेकिन मैं हा बाद म डालहूँ, काबर के सब्जी म पहली नमक डाले से नमक कर अंदाजा नइ मिले, त नमक हर ज्यादा हो जाथे या फिर कम हो जाथे, तेकर ले मैं हा बाद म डालहूँ। त अब संगवारी हो, एला बढ़िया ले ढाँक के 4 से 5 मिनट बर पकाबो, ताकि हमर मसाला अउ टमाटर ह बढ़िया ले भुंजा जाही। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर टमाटर अउ मसाला ह बढ़िया ले भुना गे हवे। त अब एमा भूंजल बड़ी ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। एकर बाद म संगवारी हो, 2 मिनट बर अउ बढ़िया ले भून लेबो। त एजा हमर बड़ी ह भुना गे हवे संगवारी हो, आप मन देख सकत ह। त अब एमा आलू अउ मटर ला डालबो। एकर बाद म संगवारी हो, 2 से 3 मिनट बर अउ बढ़िया ले भून लेबो। 3 मिनट भूने के बाद में संगवारी हो, आप मन देख सकत ह, हमर बड़ी आलू मटर ह बढ़िया ले भुंजा गे हवे। त अब एमा झोर बरी पानी डालबो। त एजा मैं ह संगवारी हो, 2 गिलास पानी ला डालत हव, ताकि हमर आलू मटर ह बढ़िया ले पक जाही अउ हमर बड़ी ह भी बढ़िया ले चुर जाही। अगर आप मन आलू मटर ला कम पकाए होइहा, त ज्यादा पानी डालिहा संगवारी हो, ताकि सब्जी ह एकदम गलगल ले चुर जाही। त अब संगवारी हो, एला ढाँक के बढ़िया ले चुराबो। त संगवारी हो, रखिया बड़ी ला खाए ले शरीर ला ताकत मिलथे, काबर कि एमा उरद दाल भी रहिथे, त प्रोटीन भी पाए जाथे, जेहा शरीर ला ताकत देथे। त मेहनत करे वाला मन बर तो बेस्ट सब्जी हवे। अउ ये बड़ी ह संगवारी हो, कमजोरी ला दूर करथे, पाचन तंत्र ला मजबूत बनाथे अउ कब्ज कर समस्या ला दूर करे में मदद करथे। अउ भी बहुत सारा फायदा होथे संगवारी हो, जैसे कि हड्डी ला मजबूत बनाथे, इम्यूनिटी ला मजबूत बनाथे। त आप मन सोच सकत ह संगवारी हो, रखिया बड़ी खाए ले कितना फायदा होथे। त संगवारी हो, एजा हमर सब्जी ह बन के तियार हवे। आखिरी म एमा धनिया पत्ती डाल के गरमा गरम भात के साथ म खाए सकत ह। अउ संगवारी हो, एक समय में चार से पांच छोटे रखिया कर बड़ी ला खाए सकत ह। वजन म लगभग 40 से 50 ग्राम बड़ी संगवारी हो। अउ हफ्ता म संगवारी हो, दो से तीन बार आप मन रखिया कर बड़ी कर सब्जी ला खाए सकत ह। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रखिया बड़ी के सब्जी आप मन ला कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतैहा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा, साथ ही मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला भी सब्सक्राइब कर लिहा। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखियो। त मिलथन नवा वीडियो मा, नवा रेसिपी के साथ मा। तब तक बरी जय जोहार, जय छत्तीसगढ़।